शिवसंकल्पसुक्तम् यज्ञाग्रस्तो दुरन्मुदयति देवो तदु सुप्तस्य तथैवेति दुरंगं ज्योतिष्या ज्योतिरेक नमे मनाः शिवसंकल्पमस्तु येन कर्मण्यपसो मनो शिनो यज्ञे कुर्वन्ति विदर्थेषु धीराः यदपूर्वयक्षन्मन्ताः प्रजान्ना तस्मै नमः शिवसंकल्पमस्तु यत्प्रध्नानृतं चेतोधृतिश्च यजोक्तिरन्तरं तं प्रजासु यस्मन्यनृते चैनं कर्म क्रियते तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु येनेदभूतभुवनं भविष्यत् परिगृहीतमह्नुतेन सर्वं येन यज्ञस्तायते सप्त होता तस्मै मनः शिवसंकल्पमस्तु यस्मिन्नुचः सामं यजुषे यस्मिन् प्रतिष्ठता रथनाः विवाराः यस्मिन् श्वेतः सर्वमुक्ता प्रजान्ना तस्मै मनः शिवसंकल्पमस्तु सुषारसि रक्षानेव जनं योद्रियते देशु हि वाजिनं इव यत् प्रतिष्ठं यदचिरं दविष्टं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। श्री शंकर जी भगवान की जय। हर हर महादेव। भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्या पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील। जय श्री कृष्ण।